नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. होन्नावर समुद्रात मच्छीमारी बोट बुडता बुडता रक्षण. होन्नावर कारवार जिल्ह्याच्या होन्नावरात जय भारत नावाची मच्छीमारी बोट समुद्रात बुडताना लागीच आशिल्ल्या ललित नावाच्या बोटीन त्या बोटीत आशिल्ल्या 4 खलाशाक रक्षण केले. जय भारत बोट मच्छीमारी करताना बुडूक लागिली पळोवन लागीच आशिल्ली बोटीन ती बोट ओडन हाडन कासरगोड बंदरार हाडली. या प्रकरणाची होन्नावर पोलीस ठाण्यावर नोंद जाला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. मुंडगोडात पिवच्या उदकासाठी रस्ता रोकोचे आंदोलन. मुंडगोड कारवार जिल्ह्याच्या मुंडगोड तालुक्याच्या सिंगनहळ्ळी सरकारी शाळेत कार्मिक मंत्री शिवराम हेब्बार हेमी प्रतिनिधित्व केल्ल्या क्षेत्राच्या सरकारी शाळेत गेले 17 दिवसांच्यान पिवच्या उदकाची हालत जावन शालेय विद्यार्थ्याले मध्यान आहाराची व्यवस्था बंद झाली. संबंधित अधिकारी आणि जनप्रतिनिधी विरुद्ध विद्यार्थ्यांनी आक्रोश व्यक्त केलो. कारण तेमका क्रम घेवची सूचना केल्यार बी तेमी केअर केलना म्हण विद्यार्थ्यान खाली कळश घेवन रस्ता रोको करून सरकाराले लक्ष वेधले. अवजड वाहतुकीक बंदी असून बी रात्रीच्या वेळार सर्रास वाहन संचार सुरू. जोयडा बेळगाव पणजी राष्ट्रीय महामार्गाच्या खानापूर ते अनवड पर्यंतचे काम अर्धवट आशिल्ल्यान काम पूर्ण जातपर्यंत या मार्गार अवजड वाहनाक संचार बंदी घाईल आसा. तरी रात्री वेळार या मार्गावयल्यान मोठ्या प्रमाणात अवजड वाहनां वयतात म्हूण जोयडा CPI हेमी रात्रीन कारवाई करून गोवाच्या दिशेन वयच्या सुमार 20 वाहनां जप्त करून तेमचे कडच्यान दंड वसूल करून सोडले. खानापूर ते रामनगर आणि रामनगर ते अनमोड पर्यंतच्या राष्ट्रीय महामार्गाचे काम अर्धवट स्थितीत असा. सध्या खानापूर ते रामनगर पर्यंत या रस्त्याचे काम मंद गतीन सुरू असा. या रस्त्याचे काम पूर्ण जातपर्यंत या मार्गावयल्यान अवजड वाहनाक कारवार जिल्हाधिकाऱ्यान बंदी घायला. तरी या रस्त्यान रात्रीन सर्रास वाहनां वयतात. या मार्गांतल्यान वयतना 3 पुलां मेळटात. ती पुलां मोडकळी केलात. अशा स्थितीत अवजड वाहनां या पुलावयल्यान गेल्यार दुर्घटना घडची शक्यता नाकारूं जायना. तरी पोलीस अशा बेकायदेशीर वाहनाक प्रवेश कित्याक दिता असो प्रश्न नागरीक करतात. रात्रीन सुमार 100 ते 150 वाहनां या घाटांतल्यान यो वच करतात. राज्याच्या सीमेर एक वाहना कडच्यान 2,500 रुपये वसूल करतात अशी बातमी आयकूं येता. हे पैसे जमा करचो एक गट तयार आसा अशें म्हणटात. पण जमा केल्ले पैशाक वांटेकार कोण कोण हेजो शोध सुरू आसा. पण या मार्गावयल्यान वयतना अपघात जाल्यार जबाबदार कोण असो एक प्रश्न सार्वजनीक करतात.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। आस्ती विवादात एकच कुटुंबातल्या 4 जणांली हत्या 2 लहान पोरां सुरक्षित। भटकळ कारवार जिल्ह्याच्या भटकळ तालुक्याच्या हाडूवळीच्या ओणीबागिलू ग्रामात आस्ती विवादाचेर वादविवाद जावन शुक्राराक 4 जणांले धारदार हत्यारान खून केल्ली घटना घडली। हाडूवळी ओणीबागिलू निवासी शंभू शेट्टी 70 वर्सां तेमगेल बायल मादेवी भट 60 वर्सां तेमगेल चलो राघू भट 40 वर्सां तशेंच तेमगेल सून कुसुमा भट 35 वर्सां हेमी मृत दुर्दैवी व्यक्ती। हेमगेलोच कुटुंब संबंधी विनय श्रीधर भट हेमी कोयतेन हल्लो करून हे कृत्य केला अशें कळला। गेल्ले 7 महिन्या फाटी मृत शंभू भट हेमगेलो ज्येष्ठ पुत्र श्रीधर भट कॅन्सराच्या शिकपणात दैवाधीन जाल्लो। तेमगेल मरणानंतर तेमगेल धर्मपत्नी विद्या भट हेमी कुटुंबाल्या आस्तेच्या वाट्याची मागणी करून वाद केलो आणि सगळ्यान मेळ व्यवस्थित उलण केले आणि शंभू शेट्टीन विद्या हेमका आस्तेचो वाटो दिलो आणि ही आस्ती पळेचो विद्यालो भाव हल्ल्याणी निवासी विनय श्रीधर भट हेणीच हे कृत्य केला अशें पोलिसाल्या प्राथमीक तपासात कळला अशें पोलिसान माहिती दिला। या घटने वेळार 10 वर्साचो चलो शेजाराल्या घरात आशिल्लो तर 4 वर्साचो आनी एक चलो निजील आशिल्लो म्हण तेमी दोघी ह्या अपघातांतल्यान पार जाले अशें स्थानिकान प्रसार माध्यमांक कळयला। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।